की चोट पड़ जाए साली ने, 3 दिन हो गया आज। माथो खराब कर मेली छे सुंवारी को। अरे, अरे। अरे, कण जा रियो छे? अरे सुसरा की ऐसी तैसी कर बता रियो छूं, बीने उठाऊंला आज। क्यों, काई बात होगी? अरे यार, मारी लुगाई ने मन देख तो बिना बताए लेगो, और आज 3 दिन होगा छोड़ कोन जा रियो। साला काटी काई काई का नक्शा बना बना खा रियो छूं मैं, और जो भी भलेड़ा। हाँ तो अत्ता सा तो लखन राख तो बनाबा का तो। अरे तो काई यार, चूल्हा चाकी भी मैं ही करा के अबे, ले गए थे मेरे सुहान बताई। हेलमेट लेर काई जा रियो छे? अरे मैं बीसूं लड़ूंला, जब मैं हेलमेट पहन लूंला, तो मारे तो लागेली कम और बीके लागेली ज्यादा। कौन बता रियो छे? तो और कुण सूं लड़ूंला, बो ई लेर गो छे। अरे छोरा, मारी बात मान, बीसूं मत लड़े। कोई प्रधानमंत्री जी की थारी बात मानूं, पहले तो बता। भला की कह रियो छूं? तू आज तक भी बोलो चाहे छे के मारो? थारो छुछुरो छे के? हाँ। ये पहले का जमाना में हीटर सीटर ये होनो छे गांव को। वो पहले का जमाना में छो, आज का जमाना में मैं छूं हीटर सीटर। अरे मारी तो राय आ ई छे कि बीसूं मत लड़ तू। तूने साथ चालनो छे। रास्ते सूं बात कर लो, नहीं तो दे बे दे लो, ये मत जा। तने साथ चालनो छे तो तू चल चाल, ने फालतू ज्ञान देबा की जरूरत कोनी, ये एकलो घणो। का तो मारूंला, का फेर मरूंला, ध्यान राख ले। अरे तू अबार गुस्सा में छे, गुस्सा में आदमी काई भी बोले, थोड़ो शांत दिमाग कर। थारो माथो खराब छे काई, अक्कल कोनी दिखे थारे में जरा सी। चालनो छे तो चाल, गेला मत रोक मन, पहली टाइम होगो, लेट हो रियो छूं। शाम हो जाएली। अभी भी पर चालां कोन चालां, इको ससुरो छे ना हीटर सीटर छे। आपां एक काम करता, चल तो चालां छां, पर आपां इको साथ कोन देला, लड़ला और ठुकरला, आपां बैठे बैठे मजा लेला, तालियां बजा बजा। अरे काय गुसर पुसर कर रहे हो, चालनो कोने? कुछ नहीं बोलती, कुछ नहीं बोलती, इधर आती, चलती तुम्हारे साथ चलती। आ जाओ तो मारे गेल गेल आ जाओ। और सुनो, वो डरपाबा की कोशिश कर लो, भाग मत जाजो मन छोड़ सालो। तू मत डरावजे बस। अरे मैं तो काई कोन डरपूं। अंडी देख चाल जो, आम का पेड़ लाग रहे, तोड़ मत दीजो वन। अभी भी मारी बात सुन। भौंकती, भौंकती। अरे चुपचाप सुन ले। आपां चाल तो लां ने। बीको छुछुरो सारा बहुत ज्यादा हीटर हीटर रेगो। तो आपां जाए ने कना तू वो लड़ाई करतो रे, बीने ठोकतो रे नेताराम ने, तो कना तू जार बीच में कूद जाए। ए आपणे करनो कोन छे, आपणे साइड में बैठे रहनो छे और तालियां बजा बजा मजा लेनो छे, समझ गो? अबार तो बीने कह दे कि हमें थारी साथ छां, साथ छां, चाल, ले चाल भी नहीं कर, छड़ा छड़ा। बंडे ठुक पाते छड़ा, मन बताओ वो बहुत बुरो ठुकेलो। चाल देख बताऊं। माई देऊंगा, मन तो डर लाग रही जरा ना बातें देख काई पूछ। अरे कहीं रुकी है क्यों, चाल। मैं कह तो यार छोड़ दे जा, आ जाए लुगाई तो छे। अरे नहीं चला, क्यों? मन डर लाग रही यार, मस हटरी सटर छे वो कांडी सा से गोला वोला काट दे तो, और मारे कन तो बारूद भी कोन। हमारे पास भी बंदूक होती, हम गोली काटती उसको, तुम डरती नहीं चलती। अरे मारी बात सुन, सोच याद कर वो दिन, पांच आदमियां के सामने थारी क्यानी बेइज्जती करियो छो, यानी बेइज्जती मारी कर देतो। सात जणा छा। सात जणा छा, यानी बेइज्जती करियो छो, यानी बेइज्जती मारी कर देतो, तो मैं भी घर जार फाड़े तो साला। फिर एक काम कर, बी लुगाई ने तू ही राख ले, फाड़े बिन। अने मैं किए जैसे थारो सुसरो छे, याद कर साला बे दिन। रोतो रोतो आयो छो घरा, थारा टाबर टोरी तने देख कर काई खींचा कि पापा इको बदलो तो लेनो ही छे, कयो जाए। यार मन हिम्मत ले, हिम्मत। और मैं छां थारे साथ। डर लाग रहो यार, मनु कना मत करने दे। अभी भी साथ है की? हम साथ होती, हमारे साथ चल। भाई की सोगन थे दोनों साथ रहो लाग, मैं तो फेर भी चल चालां। ने बाहर भी घेर जो ओटा चल चालो चाहे। नहीं, मैं साथ छां, चाल अब। साथ छो? अब कदम ठा ली तो पाछा मत ठा कदम। चालो। चालो देगा यार, थोड़ी हिम्मत तो आई छे। साइड में होती। सुनो, छोड़ मत भाग जे जो सालो, मारे कने खावा दे टुकड़ा कोने बाहर। ना डोक दीजू। दादो कठे छे थारो? दादो तो गयो अमेरिका। अमेरिका? हाँ। क्यों झूठ बोले छे, कठे गयो, सही सही बता। हाँ, ओबामा के साथ गयो वो मिलबा ताणी अमेरिका, घूमबा। झूठ क्यों बोले छे? सही सही बताजो, झूठ मत बोलजो। झूठ तो आज तक बोले कोनी, सही कदे बतायो कोनी मैं। चल ठीक छे, मैं अठे ही छूं, आते ही बता देजो। ओके, बता दूं। सालो वो देखो जिम करबा का लाग रहे छे। साला टसअप, पसअप, पुसअप, पुसअप, काई काई लाग रहे छे, जो जो लगा रहे छे। अरे तो साला देख, हाँ देख, ओ, तने तो नहीं कोनी करबा की। ए देख, अरे सूख रहे छे हाथ पग मारा तो। कमजोर आदमी करे छे डिप्स तो। तू तो मजबूत आदमी, तने जरूरत ही कोनी, चाल। चलती, चलती। पहली थे बढ़ेला। अरे नहीं, हाँ, मैं सांस चांदा री। ए, तीन देर एक सांस देला पछीड़। भाई की सोगन, बीको शरीर तो देख, 2-4 किलोमीटर में तो वो ही फेल रहे है। वो दीखबा को थोंता चणा भाजे घणा। ले चाल तो आगे तू चाल। हाँ, चालने दा। कुण को आगो? अरे बंद कर गेज में मेल ले। अनो? अने, अने चू यार। अरे आई जा मैं चू नर्सरी में। क्यों? थाचू मर गई थारी? अरे यार। बिने के मारा ससुरा ने भी मरा दे। अटैक आ वो अटैक। हाँ तो बीके भी लुआ दे अटैक यार। चल आऊं चू, आऊं चू। ये के दो चार अटैक लिया। अने यार बीके छाछू मर गई। तो मारी गाड़ी जगह जे बीके सामान नी पारसी, पूरा घर का रास्ता ब्लॉक करे, जो बन हटाणो छे जार। तो एक काम करो, थे दोनी जाओ, मैं गाड़ी हटा ले आ रही हूँ। मैं क्यों सो दे बीच में छोड़ लो। अरे कौन छोड़, आ रही हूँ मैंने। जल्दी जा राजा। जाती, कहाँ जाती? मैं बंडे ऊबा जा। आजा, आप चाल, आजा। बेइज्जती कर रहा होला। अरे आजा। लो जी हम आ गए हैं, लो जी हम आ गए हैं, लो जी हम आ गए, आ गए, आ। अरे भाग्या बीबी, वो तो कांटी कंडे मर गो सालो। कांटिया वो भी लोग को नावे। हमको भी काम होती, हम जाके आ। अरे रुक जा, रुक जा। 17। अरे 17 मत बोल यार, शुभ काम सु जा रहे थे। 17। अरे शुभ काम सु जा रहे थे यार, हो जा बादे। 17। 17 के बाद 18 आती, 19 आती, 20 आती। 17। काय का 17? साला। 17। अरे काम हो जा बते, थोड़ा सा 18 बोल, चल, बोल दे जो आगन जावा। 17। अरे 18 भी खेद दे। 17। 1 मिनट रुकती, इसकी मशीन जाम हो जाती, हमको अरे, एक ही मशीन में ही खराब कर दूला। 18 बोल दे जो आगन चल जावा। रुकती, रुकती, हम सही करती। 17। 18। 18। वही दूं गाल। 18। हाँ, बड़ी मशीन देख ले। 18। हाँ। 19 और 20। 20 आ गया। एक और, एक और। 25। 25 भागो। अब एक काम करें, पकड़। आजा। 25। 100। 100। हमको 200 मांगती, 200 मांगती। अरे 100 खूब होगी। 100। अरे 101 होती, शुभ होती। 100 खूब होगी। 101 शुभ होती। हाँ, 101 शुभ होती। 101। हम मारती। मत दे पड़ियो। 100, 105। अरे 105 पे पूछ गो। 105। 111 करे हूँ मैंने। इसकी मशीन खराब। 105। 6, 7, 8, 9। 110। अरे पकड़ी। 111 होगी। 112। अरे तारी कुछ चोट पड़ जाए, 112 करा दी। 112। हाँ। 112। सांस कर गो। 112। अरे को 112 काट रहे यार। 112। अरे आप अब ठोकी ना, ठोक। 112। 113। 112। 151, 151 होती। 151। अरे बस, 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 151 होगी। 151। आजा, आजा, 151 होगी। 151। पढ़ो ना तू, 151 होगी। अब काम हो जाए लो, शुभ, शुभ। सांस भर गो। ससुरा, तारी ऐसी तैसी। हाँ, बीबी तारी तो ऐसी तैसी करूला, रुक जा दे, एक ऑटो आबा दे मन। सालो एकलो छोड़ गो। ओए ससुरा, उन्ना ना। डोक दूजू। तू तो ये बता पहले, काई काई बोल रहे तू मारे बारे में? काहे कोन बोलिया? हाँ। जो जीने देखे उन्हें मारी बुराई, बुराई, बुराई है। यहाँ तो थारी बड़ाई करूँ चू, उल्टो मैं सबका ने कुण कर दियो बुराई? सब बोल दिया, वो रामियो बोल दियो, कालू बोल दियो, कालियो बोल दियो, सारे ही बोल दिया। अरे बे तो बड़े छे यार, मारे तारा की देख। हाँ, अन बता रे यार। हाँ, बड़े छे। सब मने यही बोले छे, मतलब थाको जवाई छे ना, थाकी बुराइयां करे छे, थाकी बुराइयां उल्टो सीधो उट पटांग। माँ का जाएगा जो 10 पोट जाए, चारा की ज्यादा होगी जी, जो बड़े छे साला। हाँ। तो कचरो होते तो कचरो, और तू काई मार से पंगो ले बोलो। तो था सुकोड़े पंगो ले सके यार, थे कोड़े डॉन रे मैं कोड़े टाबर। मसल दूला, मसल रे। हाँ, मसल सको तो दे, मसल सको तो। हाँ, आपा तो छोटा मोटा आदमी था, मसल सको तो दे। कीड़ी भी मर गई हाथ में। हाँ, मर गई। तू चुप हो जा रे। अब बता काम बता, काई ताई आयो तू? काई काम तो, मैं तो मारा घर जा रियो छूं छोरा ने लेर, और काई काम तो मन। अरे कचरा तो सारो, तू बुराई क्यों करे छे पहले तो यो बता मारी। अरे कुण कन कर दी रे बुराई, झूठे ही थे मजाक बात को बतंगड़ बनाबा का लाग रियो छो यो। कवारो मर जातो, कवारो सांड। वो यार वो आशिक डोलतो रहे छे ना, दारू पी रोड़ा पे, भैया डोलतो रहे तो। कवारो और मैं। हाँ। अरे लाइन लाग री थी, लाइन। लुगाई, वो तो मैं दे दिया थारे छोरी। नहीं तो। बोलो वालो समझर। नहीं तो। नहीं तो काई, थारो खानदान ने कोई बेटी कोन देवे। ए! पहले मनाव लो गुस्सो, थारो डोकरो तू। इन पकड़ देख। कुण ने कियो तू? खानदान ने गाली कुण ने दियो? थने। काई अपने आप ने गुंडो समझे छे के तू? हाँ। उन्होंने देख वो देखो काई जा रियो। मचकाओ रे, मचकाओ। अरे मारे क्यों दे रहे छे कुछ आज? अरे गलती से। अरे मारा मत दा। पैसा दे लो, कोन दे लो, बोल। देऊंला, देऊंला, देऊंला। हाँ, कत्ता दे लो? कितना देना थे? 2 करोड़। हाँ, 2 करोड़ दे दूंला। देखे ताकत मार में। हाँ। थोड़ा पोलो हो रही देखा कार। रुका। शाबाश छोरा। हाँ, तेल लगा लगा मत मार यार। फोन पे नंबर दिया छे। हाँ। जा ले रहा। ले रहा हो तो मन दे जा, तारे लायक करो। साला हो, फालतू में पेटा को नुकसान करो। मैं खेलू लाई सु। अरे मारे सुबट भाई छो। देखियो कोने साला की लून से बना रही थी। इसमें धोखा खिला दीजिए ना। अरे निका खातू है, धक्का बताई जा आपड़े। दोबारा कोन आवलो यो। बहुत तो बचगो साला। कांडी सालो मन तो यां लगी कि कांडी सा सटर से कहीं। पोलो से सालो एक नंबर को पोलो। अच्छा मैं बदलो ले लियो। काई को? मैं तारे भी दे पड़ी मार दे जाओ तू। हाँ, अब एक ही बारी जा, जा। अरे नहीं। राम राम जी दोस्तों। तो दोस्तों वीडियो बहुत ज्यादा मस्त होवालो छे। कुर्सियां की पेटियां बांध लियो और वीडियो ने पूरो देखणो छे। और ई वीडियो को आगलो पार्ट थने ई चैनल पे देखबा ताई मिल लो, तो पहली चैनल जल्दी से जल्दी सब्सक्राइब करो। और लाइक कमेंट शेयर तो भूल जाओ मत थे। सब्सक्राइब को जो लाल बटन दिख रही है, इन सफेद कर दियो। अब थे जाणो तो अपन को लाल लाल आके दिखाओ, जो चौकी थोड़ी लागे चले। हाँ, कोन लागे? दबा दे, बिन दबा दे। अब वीडियो देखो मजा सु। बहुत ही इंटरेस्टिंग छे। खतरनाक। चोट पर जाए गर्मी। शाम का 6 बज रहा चल, लेकिन नहीं, कहीं थम जावा। बिजली को बल कतरा को है, जब भर दिया था। तारी चोट पड़ जाए 3000 रुपया को। अब बिजली चलाए जा, और काय चलाए जा। ना तो फ्रिज, ना कूलर, ना लाइटा जो है, फिर भी 3000 को खर्चो काट दी। इकी चोट पड़ जाए, पीछे लेना पड़ रहा यार। ई मकान का माने 3000 को खर्चो आगो। ई मकान फालतू में बना चला के 10 लाख तो बनावा में दे दिया, 3 लाख को खर्चो आगो यो। अब ओ दे रहे को ना अपन 1 रुपयो ही, ना कोई किराएदार आवा अपने कन की भाई किरायो ही दे जावा तन। चोट पड़ जाए, खंडर पड़्यो छे सालो सारो को सारो। अने गीसे तू? हाँ मैं। ए पातन देकर काई भाग रो, सामान देकर भाग मो करे। तू बड़ो सामने देख री भाग रियो छो, तू खुद ही पातड़ी देख भाग रियो छो। पगा पड़ती तो दिखे कोनी तने, डूंगर पड़ती दिख जाए जे। अने ये बता भाग रियो क्यों छे पातन देख रे? कोई मार पता ही थोड़ी आ रहा था कहीं। मैं तो यही भाग रियो छो, तू बता ये क्या भाग रियो छो पातड़ी देख रे? अरे नहीं, तू बता क्यों भाग रियो छो? कोई देख रियो छेली चढ़ी ने? कोई कोन देख रियो बता। खेलो कोनी को बम का? कोई नहीं कोन क्यों? खा बाप की सोगन। भाई मारा थारा बाप की सोगन। सुन, मारी बात सुन। हाँ। मां का पड़ोस का वायने मैं थोड़ी बगा लेगो छो। जो काई ते बिका घर का ने पतो चाल गो। जो भी मारे पातड़ी लट ले रहे थे, काई करूँ अब मैं? अब तू बता, तू कहीं भाग रियो छे? अरे साला, मार भी कुछ परेशानी तो यहाँ नहीं छे। मैं काई छे कि दारू पीर, मैं लुगाई ने कूटियो पाछा नहीं, मैं चाय और बना दी। तू दारू छोड़ दियो, बताओ जोक। अरे यार, कड़े छूटे छे यार दारू आज के टाइम में, बूढ़ा होगा अब तो दारू ही दारू छे। अच्छा, अब काई करनो बता तो नहर मने दोनों की। अरे मैं तो घर छोड़ री गयो हूँ। मैं भी घर छोड़ री गयो हूँ, घर का और कूट रहे थे मने तो। अब तो यार अपन ने कने किनारे पे ही रहनो पड़ लो। मैं तो पीसा कड़े से लेऊं, मारे तो जेब ही कोनी। थार जेब कोनी यार, मारे कन छा जो मैं ले आयो कोनी, डर को माने हुई। यार, अब चाल आपा दोनों कड़े किराए बने बस आपा तो। अरे देखा चाल यार, बिंडी भी कॉलोनी कटी चक नहीं अपना है ने। बी पड़ोस का गांव में। छप्पन लोक के मायने। हाँ। हाँ। वंडे कोई किराया में दे तो बताओ मकान। चाल देखां, चाल फिर। चाल पहले जल्दी चाल, फिर बी कन चाल बात करां। ठीक। अरे सुण गिछ्या। हाँ। वो देख, वो माखियां मार रही देख। हाँ। वो दे तो बताओ मकान किराया पे। वो दे लो कई तने? कांत यार, अब आपां इन जाणां तो छां कोनी। तू थारो जाणकार कोनी कई यो? मारो भी जाणकार कोनी, थारो भी जाणकार कोनी। तने कहे वो तो मारो जाणकार कोनी हो। अरे मैं जाणूं छूं ने, नयो आ रियो छे उंडे। तो कोई दिमाग अक्कल लगा लेला आपां। अरे साला देख, आपणे कन न तो पीसा है, ना आपणो जाणकार। और ये बिना जाणकार ने घर में कुण राखेलो? अरे तू आ सारी टेंशन मारे पे छोड़, यां को दिमाग सूं यां बाहर देख दे, इन्हें पटा लेला जिको पतो ही कोनी चले। सुन मारी बात है। हाँ। आपां ने इयां करनो चाहिए कि कईं भी कर बीने इयां बतावां कि आपां बीका बचपन का दोस्त छां। ये छां तो कोनी पर ये गोलियां में ही। थारा केवा को मतलब झूठ बोलनो छे। हाँ। हाँ तो बोल देला, झूठ ही तो बोलनो छे। पटापट वो आपां ने कह दे कि हाँ ले जाओ मारा मकान में। है ने? पर यार झूठ बोल तो वो तो पाप बताओ जे एक। अरे पाप दाप सब गया बार, आपां ने रेबा तांई जगह कोनी, कांई का पाप काम आएला। देख मने भूख भी लाग री, जल्दी चाल, चाल, चाल। माखियां को स्वाद ही चेंज हो गया यार। पहली आ गई मीठी मीठी माखियां, ये एक नंबर। राम राम जी। राम राम साहब। राम राम साहब, राम राम। जाण ग्या कई मने? हाँ, नहीं यार, तने जाण्यो तो कोनी। जाणनो पड़ेलो ने। अने याद करो यार, पहले तो या बताओ, थे ही दो मकान किराया पे? यार, आपां तो कदे कोई ने दिया कोनी, नया यार बस्या छां। ये पीसा की जरूरत तो छे ही, खे दे जा कांई जाए। हाँ, म्हे ही दे छां किराया माळ। हाँ, तो मने किराया मकान चाहिए। किराया में चाहिए। अरे यार, तू अब जाणे कोनी कई ने? तो म्हे यार जाणकार ने ही देवां छां, देखो तो अणजाण ने कोनी देवां। अरे तो म्हे जाणकार ही छां थारा। अरे तू मने जाण्यो कोनी कई? नहीं यार। अगर आपां मैच खेलां छां, मैं छक्को लगाऊं छो, ओ तने आउट करै छो। मैच? हाँ। मैच तो कदे खेल्यो ही कोनी मैं। मतलब बैट पकड़बो ही कोनी आवे। अरे बे गिल्ली डंडा। गिल्ली डंडा, गिल्ली डंडा तो हो जाएगी। गिल्ली डंडा में यार मारा घर का के छे कि आंख फूट जाएली जो मैं खेल्यो ही कोनी छूं। फिर तने कैसी खेल खेलबो हो तो? आ, मैं चील चील का टीला हो जा, बे खेल जो। हाँ, तो बीने तो खेचे, बीमे तो छक्का चौका लागे छे, बताई ने। बीमे लागे छे? हाँ। यार, मैं तो कदे कोनी लगायो पैर। अरे नहीं, मैं ही लगाऊं छूं, तू कोनी लगाऊं छो। हाँ, जो तने कई याद रेली है ने। आपां याद कर, बंडे खेलां छां। कड़े खेलां छां? डूंगरा माळे। डूंगरा माळे खेलां छां ने, चील चील का, छक्का चौका। आपणा आसपास डूंगर तने पता छे कि 20 किलोमीटर दूर छे, और आपां टाबर छां बी टाइम पर। अरे आपां चल जावां तो गाड़ी में बैठ बैठ। बियां याद कोनी रे यार, लेकिन दे मने याद करबा दे, थे छो कुण? अने इकी शकल देख कुण में मिले छे। देख। इकी शकल तो अने गिछ्या, ओ नाम सोच रह्यो छे ने, तो जो भी नाम बतावे, नाम राख लीजे आपणा बार तो, है ने? और तू भी ध्यान राख लीजे, है ने? हाँ, कछु भी नाम बताओ, नाम राख लीजे आपणा। ठीक। यार, नाम तो याद आ रहे छे, दो नाम। आया याद? हाँ, तू सेठ छे कई? हाँ, हाँ, मैं वही, वही। और तू गंडालियो? हाँ। हाँ, हाँ, गंडालियो। हाँ, वही जणा ई मैं सोचूं यार, लागे तो बाकी जियां ही छे। अब यार, माकी एक प्रॉब्लम होगी यार, के ना? यार, तू ही माकी मदद कर सके छे यार। अरे, थे मारा बचपन का साथी छो यार, मदद थाकी ना करी तो कुण की करियो? हाँ, तो भाई तो खेने जाके यार, मन अब कांई छे कि महीना दो महीना है ने? हाँ, तो आई, हाँ, बस। महीना दो महीना कांई छे कि मैं कोई मारा घरां काम चाल रह्यो छे और मैं जाके ने अंडे कोई कमरो देखे छे रे बताई। हाँ, बढ़िया बात छे तो, आ तो। माके ईंटा ले रहे थे, माके मकान बना रहे थे, माके जगह कोनी बताई। माके लुगायां तो खंदा दिए सांचरे। हाँ। है ने? तो काम कुण कर रह्यो छे घरां? अरे, पीर खंदा दिया बाके और टाबर टोली भी खंदा दिया। अब काम कांई छे, काम कांई छे, मकान बणनो छे। हाँ, ठेका में दे दिया, ठीक है? हाँ, मकान ठेका में दे दिया, तो वे बणा दे देला। दारू नहीं तो, ठेकेदार ने ठेको। हाँ। तो बे तो आपके पीर गई, अब मैं बचा, मने किराया पर रहनो छे। हाँ रे, जाओ, आपणो घर खाली पड़्यो यार, मैं एकलो रहूं छूं। भाभी माल जा देगी, पीर खंदा दियो मैं भी बिन। यार, रोटी के मायने बता, बो निकल्यो छे। कांई निकले यो? अरे बो निकले छे, कांई चून है? हाँ, बोल, चून निकले छे रोटी में। रोटी के मायने चून। हाँ, रोटी में चून निकले छे, हाँ। हाँ, जणा मैं सोचो, तू तो जाता रे पीर। बार थोड़ा दिन पहली हुयो छे मारो ब्याव। अच्छा। हाँ, थे आया कोनी मारे ब्याव में, मैं बुलाया यार। मैं कही थे कि वो मकान की बतायो ना, मकान को काम चालू करे छा, बीं में व्यस्त छो। और मैं भी बेलदारी कर रह्यो छो अतरा दिन तक, फिर अब ठेका में भी दिया जा। देखो, दे तो दूंला मकान। हाँ। अच्छा। लेकिन किराया पहलू लागलो। पहली तो छे ही कोनी यार आपणा कने। देख मन पता पते है ना। कोशिश कर देगा। देख यार, आपां बेवारी रिया बचपन का, किरायो पहली यार मैं कही छे। तने पता था थारी चड्डी मैं पेर लेऊं और म्हारी चड्डी तू पेर ले, तो याद कर देगा बे तने। अरे मने एक बात और याद आ री है। काई? सेठ ले बे, म्हारा 5000 रुपया कदा दे लो तू? अरे कैसे 5000 रुपया? अरे कणा लेगो तू 5000? अबे फोन कर कोन मंगाए जो कि म्हारे कन तू यार। अरे कोई तो 5000 रुपया दे। लो। कोई थारो साथी दूसरो लियो लो। अरे सेठ ले, अरे नहीं, नहीं, सेठ। देला, देला, पीसा भी देला। हाँ, बे भी पीसा देला, मैं एक साथ ही जोड़ दे देला ना। अरे ये भूल होगी है तो यार। मैं खेल छूं ना, मकान को काम चाल रह्यो, बीम लागा पीसा, बी ताई मंगायो ना यो। हाँ, अरे यार, बे काई जमा की ईंटा की ट्रॉली के मायने पीसा कम पड़ गया जा। चलो कोई बात कोनी, रे लियो, पीसा कत्ता दिन में दे दूंला। ओ बताओ तो। जणा मैं अठे 1.5 महीना में जाओला, इतना हिसाब किताब थारो पुख्ती जमा करी चल जाएला। पुख्ती? हाँ, जो पहले का मांगे छे, अब मांग लो। 5000 रुपया कमरा को किरायो छे। दोन्या को ने? अलग अलग कमरा में रेला, एक कमरा में रेला? मैं तो एक में ही रेला। ले ला, कसी लुगाई है बाहर। और बिजली को और पानी को अलग देणो पड़लो। हाँ, वो तो मैं पंखा बंद कर छत पे सो जाऊं ना, गर्मी रोटी भी तने खुद की खुद ही बनानी पड़ली। हाँ, बना ला बार, मजबूरी आनी छे। हाँ। आपां हीटर चला ले। और सुनो, हाँ। माता रोजीना एक एक। अरे वो तो फिर कने नो यारो, घीस्यो। आणो चाहिए रोजीना। आ जाए लो, आ जाए लो। घीस्यो? अरे घीस्यो नहीं, छेड़ लियो। घीस्यो तो मैं अब खेबा लागो, घस घसट चालना चाहिए। बता आदत पड़ गई जी बोलने की। घीस्यो। छेड़ लियो नाम भी चोखो भी कोन। ओ का चकलियां ये एक नकाड़ने छेड़ो खादा है। आप सू करी थे ने बुढ़ापा का मायने। चलो। समझो से नहीं तो भी टेम वाला है। जाओ तक सामान अमान कोनी कई? अरे मैं कई सामान लेवला जरा तू छे, थारा सामान ही मैं बरतला, माका तू बरत जे। मारा सामान यार, बचपन में भाई एक थाली में खाओ तो अब कई हो? मारा सामान का हाथ तो लगा दिए छे, तो साले की कढ़ने बेचमला। वो तो ये खेलने चाहिए यार। हाँ, कोई बात कोनी, मैं लियाऊंगा सामान माका। हाँ, जाओ, देख लो, घर वर देखे उधार मायने। मैं देख लेता ने। हाँ, देखो जाओ। ठीक देगा, चाल। आगे चोट पड़ जाए यार। सेठ लियो, ये नो थोड़ी छो। सेठ लियो तो गोरो गोरो छो। या, और ओ गंडालियो, ओ छो सालो पाडो, जो ओ यानो को। यार, हमारा मन शक तो है, लेकिन बात तो बेबी चील चील का टीला की करे जना मन या लाग्यो कि भाई साथी वाला। देख लिया कई? अरे, अरे ना। हाँ, देख लियो, देख लियो। पीसा को जुगाड़ तो ये 5000 रुपये लेगा, 5000 अब की बार का, 10,000 को जुगाड़ होगो महीना भर को। आऊं छूं मैं मायने। आजा। हाँ, मकान तो एक नंबर छे। हाँ यार, बस एक ही कमी है, कलर और नहीं तो ही है ना। अरे, कलर तो जाए लो, और सारा सामान देखियो, कत्तो सामान पड़्यो छे मकान में। अरे हाँ यार, एक काम कर ला आपां, इनमें दारू पा है ना, और मकान को किराया बताओ क्या चुकाओला, बर्तन भांडा बेच और मकान को किराया चुका देला जिंदा। और ज्यादा बच बनला, किसे तो आपां ने चलना होता। और काई? चांदी का ऊपर जाना। तो ऊपर भी देखा था काई से कोई कोनी। चोट पड़ जाए, आधी घंटो हो गो जाए हो डब्बो लेर, लेकिन ए माल जदी गाल मकान देखे जा रे, अरे देख लिया कई? हाँ, देख लिया। अरे तो त्यावस खा, त्यावस खा। त्यावस तो खाएड़ो नहीं, मरेलो है काई। ये तो तू कुर्सी भी लकड़ा की ले मेल्यो। भाई जांगर दो। अरे यार, मकान तो बढ़िया छे। हाँ। चमकणो छे। अरे शीशा लगाए थे सुधा छात, सामी छात। हाँ, अरे दूर से ही दिख रही छे। बर्तन भांडा भी खूब छे ने। बीते ही हो रहा अपना तीन ने। तीन ने नहीं, एकला नहीं। काई कुछ भी चपड़ी दे दे यार, अरे दे दीजिए यार। अरे यार, बर्तना पे भी कोई मना करे छे कि? बट हनुमान जी के भीख ही मांगे थे बर्तना के मायने, बाने 2 रुपए डाल रहा होता तो मैं कौन की मैं को किराए होते। अरे आपको भी किराया लागे छे, आपको भी किराया लागे छे यार। मार पीसा लागे छे तो किराया तो लागे लो यार। अरे यार, भाई हम देख, आज भाई हम यहाँ कर रहे हो। बता, ऐसे लिए व्यवहार में का करा, मत ला यार। अब तो ये खेला कि मंदिर में भी मकान बनेड़े थे तो मंदिर में जाबा को भी किराया लेवा। अरे नहीं, मकान को किराया तो दे रहे थे ने। मकान को दे रहे थे, बर्तन भांडा फ्री कर दे यार। बर्तना को, पानी पीबा को, खाबा को, ये थोड़ी यार, भाई फ्री कमाने ले यार, दे रही हूँ चुप। वो तो आनो चाहे जी नहीं, अगली सुहारे 12 चौथे घर। नहीं, नहीं, वो तो ले ला, धीरे धीरे, माको भी काम हो जाए, भी ले आया छूं। ले देखा, एक तो लिया। गुटके, गुटके में भी ले लेना। बाहर गए थे, 6 बजे जा, 8 बजे अब ठेको खुले थे 8 बजे। हाँ, ठेको तो 8 बजे खुले थे। हाँ। हाँ। बर्तन भांडा देख, मारे भी पीसा लागे तो मैं सोचो किराया में निकल जाता। गर्मियां का मायने अरे चल, जोड़े जाजे किरायो। हाँ। आप पार कर कमा लेना। जोड़े जाजे। गर्मियां में लोग बाग जने प्याऊ लगाए तो बे काई गिलास पाणी पाओ जाकर भी बर्तन भांडा का किराया ले की। पार काई? काई नहीं, मैं तो ये कह रहा था, पाणी पार। पाणी पार। फिर हाँ, ये कह रहा था। फिर थारो किरायो देला। हाँ, मन लाग्यो कांडी मारा बर्तन पार कर। अरे, बर्तन भी कोई पार करे छे की यार? अतरी गंदी सोच तमाकी कदे छी कोनी। और भी ना चाहे जे नहीं ताकि गंदी सोच ने मैं सुंदी बना दूंला साली। भैया, बर्तनां को भाव काई चाल रहे छे, पतो छे? हाँ, पक्का ले। हाँ, ले, मैं चालां बाहर यार, थक गा, आराम करां मैं मायने जा। अरे, आराम कर लीजे तो मंदिर 8 बजवा दे। 8 तो बजवा दे, 2 घंटा और। तीन ही आवला फिर, तीन या तो एक एक। बड़वाड़ो मल्लूला दे। हाँ। चकणो अरे सब ले जो। तो चालां तो बाहर तो छो हाथ देगा कहीं पार। जाओ, और भी खिड़की मत खोल जब हम टाटे आओ थे। ठीक है। अभी कहते ना, गटर के कुंडी लगा ली, गटर के कुंडी को ना बस। कुंडी का ताई गाणो आओ थे कि तने? गाणो तो कोना, फोन में छे। हाँ, फोन में गाणा बजा लीजिए भाई, गाणो आणो चाहिए। साफ सी बात छे। मैं ही गाणो गाऊं छूं यार। आजा, आजा, जणा आवे छे कोड़े सुवारे पेली। नहीं आवे ही कोने। गाणो तो जरूरी छे। 10,000 दे दे तो कुछ तो बढ़िया ही छे, नहीं तो आपड़े भी काई छे। साथ में रे वाला रे जाला नहीं यार। बचपन का साथी छे तो दे ही देला मारे हिसाब सूं। और भी गटर का मायने जा रंग जो मत रे बाहर, बिन को कनेक्शन कोन कराड़ो छे, मैं तो मैं डब्बो लेर बाहर जा रही छूं। अला पूतड़ा का टेकना जार पलड पलड करे होवे के मायने। आऊं तो मैं आधी घंटा के मायने ने, पंटो अंटो तैयार राखजो। अरे राम। अरे राम, बीको तो प्रोग्राम ही बेजा छोटो कर मिले, बताओ यार। चालां कोन चालां? न चाले तो कचे होड़ मत दे छे। कचे नेताजी में का आओ कोने, आओ कोने, आओ कोने। गांव का मुखिया बन गया तो आओ थोड़ी बात हो। ए, खेत में यार पड़ाव और करना छे। चाल यार, तो बाहर 1 घंटा काम छे छोरा, दौड़िया। बाहर ना जे। काई खेले छे दादा? तैयार कोनी हो गया हाल ताणी? काई हटे? जीमबा कोन चालनो काई? तैयार ही छूं मैं तो, पण मैं कोन जाऊं। क्यों? मैं कोन जाऊं, मने कुछ करनो चाहिए, मैं कोन जाऊं। काई कर लो तू साला, तारी जिंदगी के मायने आज तक काई करे भी जो जॉब करे लो। मैं कोन करे, मैं देख, गिल्ली डंडा का मायने छे ने, सात बार सात पिंडू में जीत लियो। अरे गल्ला डंडा। क्रिकेट के मायने सुन, छह बॉल के मायने 11 छक्का लगाए मैं एक बार। अरे गल्ला डंडा, फल्ला डंडा सारा काट दूंगा मैं, तैयार हो जा, चाल। मैं कोन जाऊं, मैं कोन जाऊं। अरे मजाक मत कर, तैयार हो जा। भाई दादा, तारी सोगन मैं कोन जाऊं, आज, आज मन छोड़ दे। मने कोन, मने उल्टियां हो जाए जीमबा सूं। रसगुल्ला छे, गोल गोल धोळा धोळा। तो मैं तो धोळा ही रहे छे। हाँ तो धोळा आला छे, चल चल। तो पीला घेर कर, कर, पीला घेर और खा लीजे तू। तो तैयार हो जा, नाटक मत कर। अंडे रोटी कुण बनावलो तारे, तारी मारांड भी पीर के एडी छे। खुद ही बना लेना, मने भारत के नक्शा के जान की रोटी बनावो, जो बाबा नारी खा लूला। खा लिया। अंडे मैं नक्शा बना बना खा रहा था, जो भी बनेड़ा, जो आज कतरा दन होगा, महीनो भर हुयो भी सुसरा ने और कोन सूझे, कहते बेटी ने तो घल आवां, लेकिन नहीं, कहते घल आवां, बाका तो निकट चोखा टुकड़ा आता रहे छे। बा काई छे, भी तारा मामा के, बा तारी मामी, तो देरी को ना वे, टूटका देरी छे, टूटका। चोखी बात छे एक तो, सुनो मैं ब्याव कोन के दादा? अरे ब्याव को ना कोई छोटो सो प्रोग्राम छे यार, ब्याव तो बाद में करला। फिर तो मैं धरी कोन जाऊं। अरे चल चाल, रात नहीं, भर पी रहे छे। अरे, कसो आमनी आमनी दिखे? थारी ऐसी तैसी थारी खेरी, छोटा मोटा प्रोग्राम तो सामने को नाम तो ले ही कोन मैं। चल चल, आज चड्डो वड्डो भी कोन पेर मिलो निका, थोड़ो सही चामे चल चल। दादा बड़ा फोटो वोटो खेंच बड़ा भी कोन, कोई डीजे वीजे बजाओ, मैं कोन जाऊं। फोटो मैं खेंचूला तारी, गोरी गोरी आवे। गोरी का कोन है, तो कैमरा में खिंचानी छे। कैमरो तो कोने भाई, देख आगलो थोड़ो गरीब परिवार सूं ही छे, आ तो ही करे लो। दादा, मने जाणो कोनी, आज मारी इच्छा कोनी। अरे, ज्यादा ऊंची आवाज में बात करी थी कि तारा दादा सूं, वो तो मारो माइंड ठीक छे। नहीं। अंडे पटक रमाऊंगा सारा ने। नहीं, आइसक्रीम चूक रहा है जो कहे डलो यहाँ थोड़ा यहाँ और जना आवाज निकल गई। वो बम आ रहे छे, तैयार होता, बीका सामान मना मत करे, जे कना मारी बेइज्जती करा दे तू। बिन में अइयां के मिलू कि मारो छोरो तो मारो खेपो टाळे ही कोने। सुने, मैं तो मन ना करे। अरे चोट पड़ जाए कुछ। हाँ, आ जा, बम आ जा, बैठ, बैठ। आजा, आजा, भागे, भागे, बैठ, बैठ। अरे साला, काई करनी चंडे? चालने कोन की? तू कोन चाल कई? अरे साला, मैं कत्ती देर पहले फोन कर दियो, आधी घंटा हो गो मन फोन करया। एक एक रखा पे कपड़ा पे डोले और चपला में ही आगो। अरे तो बंडो छोटो मोटो ही तो काम छे। अरे। यार, बड़े बींद बन जाऊं तो गया ना, फ्लैट हो जाए, फ्लैट मार पे। तो फ्लैट ही तो करनी छे। फिर थारो चलेगो कोन बने? अरे मारो चलगो तो फर्ज आलो, काल ही धोयो छे, हाल दे, ई पीला जारी कोनी, लेकिन कांडी काई चक्कर पड़ रही है। फ्रेश कर दो, फ्रेश। फ्रेश कोनी यार, बजली ज्यादा खाए छे, रात ने टाका छे चोरी सूं। अरे तो ये बता, वो बैग वैग कोन दिख रही कोई कपड़ा लत्ता को? मैं लागा भी तो लागा अपना। हाँ, लागला जो ले चाल ला, मैं खेर चुकी, थोड़ो जल्दी कर ले तो आपां चालां, नहाया धोया। अरे मैं यही चलना तैयार छूं मैं तो। काई काई लियो तू देवा ने? देवा ने मैं तो गांधी बले खेऊं, बैग में छे कपड़ा लत्ता। और? साड़ी छे, एक छापो छे, एक दो ही तो लागला कपड़ा लत्ता, ज्यादा कोन लागे। साड़ी माल कतरा छे? तू तो यां करजे। अरे तो यां सुन, मारी बात सुन, कपड़ा लत्ता तो मैं ले लियो, सबका ले लियो, कम। साड़ी माल कतरा मिले छे? शादी माला 12 पर 11-11 रुपये मिलला, ज्यादा कोन मिलला। 11 रुपये? ब्याव में मिलला बस दबार। कतक? यां खूब मिलला है, 100-100, 200-200। बिल्ले वाला भी राजी हो जाएगा। जत्ता की शादी कोन होती, बत्ता का तो रुपये दे देला ऊपर से। हाँ। तू तो यां मारी बात सुन साला। सुना। तू छे कने जो मन छे, थोड़ा पीछा ज्यादा दुआ दीजे, जुआरी। कत्ती चाहिए? 5-10 हजार दुआ दीजे। 5-10 हजार। जिस हिसाब से तू साड़ी पे 11 रुपया मेल रहे ने, तो तन मैक्स अरे तू समझो कोनी साला पागल। खातर 20 रुपया जुआरी मिल जाए, जो भी खातर। अरे बात समझो कोनी तू। यदि 5-10 हजार रुपया अपन ले ला, बने की जुआरी दे, ज्यादा दे लाख, तो ब्याव में जब बढ़िया बढ़िया तो साड़ी डाल लो। हाँ, रूस आजे बंडे लोट पले टकर पला दे, पे तो दिमाग सुने, मारो दिमाग की बात सुन। बढ़िया बढ़िया तो साड़ी दे लो। हाँ। और बढ़िया बढ़िया बाबा जुआरी दे लो, 200-200, 300-300 रुपया। हाँ। ये खींचे जो भी 2-5 की जगह 10 हजार पकड़ा लगी लियो। अइयां और क्या लगी जी, मत एक एक रसगुल्ला को पीपो में लिया वाला। हाँ, ये और खींचे। हाँ। और ये खींचे। लेर कोन चाले, फिर कम पड़ लो तो साले ऐसे ऐसे करवार मंगाओ लो। तेरी औलाद कोन दिख रही। अरे दो ने आ। अब वो बारन भाग गुबार बुनन भी गेट और। छोरा, आजे रे। वो क्यों ना आ रही हो? बीड़िया, अरे! बीड़िया को बंडल ले बखन दे। छोरा, उन्ना ना आओ, बाबू बुला रहे। बीड़ी तन्ने की तो दुकान ही बंद है दादा। हाँ, बैठ अंडे, बैठ, बैठ। एक बात मैं बैठूंगा ना, मैं यहीं बैठ जाऊंगा। अरे तू कोन सा आ रही हो गई? नीचे बैठ जाती है। अरे मारो खेड़ो टाले हो ना, तन कियो चौक। दादा, इन्हें समझा ले, एक तो तन सुने, मार सुन लड़ाई के जे पैसा हो जी हमेशा ही। मचका दे मगर लड़ाई के पेश मत आओ कर डायरेक्टरी। काई करे तो? अरे तू कोन सा ना की? अरे साला बिन कोन सा ना की बात में पाड़ोसी के बात जा रही आज। मैं तो न तो कोई पाड़ोसी का जाऊं, न कोई आपणे जाऊं। मैं तो अरे साला जुआरी मिली, जुआरी 50 रुपया। तो अरे चोट पड़ जाए, मारो नाम खराब कर दिया, तने कहे कि तो बाबा के सामान मना मत कर दे। हैं? लेकिन थारे समझ में कोन पड़े, हैं? अने काई कर लो, घरा में सूखा टुकड़ा चावल हो, 3 दिन पहली बम माली दे रही थी, जो भी सूखी पुड़िया। बर्फी तो सट खागो सालो। अरे, अरे, खंदा दुखे तने पहली। अरे साला, जुआरी मिली, जीमा को जीमो। डीजे नाम रो नाच जे। काय कोन जाऊं तो कोई। बस, ना दौड़ छोरी छोरी भी आवला, छोरे भी आवली, थार ते पसंद कर लेजे कोई। कोई थारी सगाई ब्याह की बात भी चलावा तो ये दो आदमी में बैठ, ये छोरो से की ब्याह करना। सही बात है। पतो तो लागे कि भाई तू भी छेंडे, ये जिंदगी के मान तू भी ऐसी करवा रही था आपकी जीवन का मायने। तारो ब्याह जणाए तो लोगों ने ध्यान ही कोनी कि मारो छोरो भी छे। पर कुंवारो जरा तो हैंडसम भी छे। मैं तो कोन जाऊं। हाँ, हैंडसम छे, हैंडसम। वो तो थारा पेट भी कोन जा रह्यो। मैं तो कोन जाऊं। गोली लगा छाना के। दादा, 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 लाग, लाग गई। थारे लाइन में लगा तू तो एक काम कर, वो बैग तो पकड़ा जा कपड़ा को। कोन जाए, को जात ला आपने चाल। तो पकड़ा जा। बैग को पकड़ा जा। नहीं, नहीं। तू अंडे गोबर खा बेचा को। से कर। ले। ले, चाल। अरे चोट पड़ जाए। बैग आप के सब आ गया। बस। भागे भागे लेट हो। अरे कपड़ा तो नहीं है। अरे, अरे, अरे यार। अरे देख, देख तो सही। अरे देखू लगा छोरी की साड़ी तो मैं छत माले पटक दियो तो। भाई धोर सुखाई चोकी छत माले। धोर कोन सुखाई, बिक मान कीड़े होगी थी। वो धोले लाडू खार बी में ही पटक दियो तो। धोले भी लखन चाल बेगो सो ले रहा हूँ अब। आजा, आजा, चाल, चाल ले धोले तो पहले। ला दे रे, बस आगे देख। ओ। तेरे तो जा रहा था गाड़ी हो। चोट पड़ जाए, मैं तो जा रहा था। तू तो कोने कोन जा रही, तू कोने जा रही था, बारी है बता। मैं, दिल्ली में नगर में जा रहा मैं तो। इने पकड़, ओ बमा, इने पकड़ यार 1 मिनट। इने छाई मरक देख, खोल दे। ओ बैग दे गाड़ी। ए बैग में काई है, गल्ली का? हाँ, गल्ली कार्ड तो, गल्ली कार्ड की। अरे गल्ली कार्ड की। तो ऑटो पड़ जाए, काई चाहिए के मायने। की माई देऊं हाल, पकड़ रही ने। पूरी गड्डी। तो जा, तू दिल्ली में पीसा बन गया। इने पकड़, तने शर्म को ना बे। तू ओ लाड़ी दे। अरे नहीं, मेल जुआरी, जुआरी गई तो लेवा। 2-2 रुपए की जुआरी देला, 200-200 की देला। साला, म्हारी गाड़ी बेचे छो, म्हारी बस। नहीं, एक बात पूछ, ए पीसा ले कड़े जा रहे छो? हाँ, ले कड़े जा रहे छो? ओ बाबा काका, पहले तो तू यार दीजे मत, और तू भी मत दीजे। दो लाड कर ले। आप तो लाड दुआवला, और घर में डाको डाको, और दुआवला। लाड, लाड। सही बेटा। अरे सही, मैं मदर के मार दे दो। हाँ। गर्मी से माउंटेन ड्यू पी लिया, कोका कोला पी लिया। Coca Cola. Coca Cola तू। Coca Cola. अरे मचका रे ना, मचका। मचका, मचका। बड़े दौड़ यार। उबो है, उबो है। मलगी ड्यू। हैं? मैं भी चलूंगा ब्याह में। अरे, तो लेरी कोन जावा अब। अब तो जुआरी भी कोन दुआवा। और अब दोबारा घर का मायने चोरी करतो पकड़ियो गयो। मारी बात सुने, घर आगे बारे गान तालो लगा चाल। घर आगे बारे ढोल बाजी, इकन आए की जाओ। वही करनो पड़। दो में पच पच आ रही तू तो कहाँ? अरे, ले, वही कोन तो लेरी कोन जावा। लात दे निकाल सन बगा। चोट पड़ जाए कुछ। निकल। माई देऊंगा लत्ता तरासू। साड़ी ठा ले रहा। क्या पाड़ रहे हो? हैं? भी पता जाए औलाद करम पुट्ठी चला, मैं कदे कियो कोने। तू तो जा बस छांडी लिए, ले तो गा बा। बे पकड़ा, बे पकड़ा। तारी चोट पड़ जाए माल जाति का, तन तो रुक जा देख। चाबी भी ले आऊं, तालो भी लगा दूंगा। अने आधा तो कई माई जमाओ को जा रे। ले चाल, चाल। बंद कर। तालो ढूंढ बम लागो यार टाइम। ले बंद करी। ये माई देवता भी बाहर नहीं रोतो, पर आते दे। लगा तालो लगा। आजा, कुछ नहीं।